इस कार्यक्रम के प्रायोजक हैं। अब पाएं दांतों की किसी भी समस्या का समाधान और उचित परामर्श और इलाज। प्रत्येक बुधवार शाम 5 से 7 बजे निःशुल्क परामर्श और निःशुल्क दवा। अपॉइंटमेंट के लिए दिए गए नंबर पे संपर्क करें। पता: Apollo hospital, Apollo city centre, Bilaspur. मुख्यमंत्री बघेल अउ मंत्री लखमा के संग आला अफसर के दल करही इंडोनेशिया, सिंगापुर के दौरा, निवेश के संभावना के करही तलाश। कोरोना काल के बाद मुख्यमंत्री बघेल के हे दूसरा विदेश दौरा। 19 जून के नई दिल्ली जाही, उहां ले सिंगापुर बर होही रवाना। कोंडागांव म ठेकेदार से अवैध रूप से बिल पास कराए के नांव म 24 लाख के रिश्वत लेवत इरिगेशन विभाग के ईई, आरबीसी, एएसडीओ आरबी चौरसिया अउ उप अभियंता डीके आर्य ल एसीबी के टीम ह रंगे हाथों करिस गिरफ्तार। नवा रायपुर के कयाबांधा म किसान मन के अस्थायी पंडाल म प्रशासन चलाइस बुलडोजर। गुस्साए किसान मन एनआरडीए के ऑफिस म बोल दिहिन धावा। देर रात तक राखी थाना म चलत रहिस बवाल। बता दन के 27 गांव के किसान अपन मांग ल लेके 3 जनवरी ले करत हे आंदोलन। दिन भर मोबाइल म गेम खेले ले गुस्साए मां कति ले मोबाइल छीने से नाराज 16 बछर के नाबालिग युवराज सिंह ह लगा लिहिस फांसी। बिलासपुर सिविल लाइन शुभम विहार स्थित बापजी रेसिडेंसी के हे दुखद घटना। गड्ढा म फंसे राहुल के इलाज अभी बिलासपुर के अपोलो हॉस्पिटल म हे जारी। अपोलो अस्पताल के मेडिकल बुलेटिन म एक्सपर्ट डॉक्टर सुशील कुमार बताइस के राहुल के बॉडी म बैक्टीरिया स्किन के जरिए ब्लड म करे हे प्रवेश। सीडोमोनास नामक बैक्टीरिया के होए हे पहिचान, जेकर दोबारा टेस्ट म रिपोर्ट हे बेहतर। कोरबा के सुनालिया चौक कना मालगाड़ी के पाइप टूटे ले मालगाड़ी के कई बोगी होइस अलग, जेकर चलत घंटों रहिस जाम, यातायात होइस प्रभावित। जांजगीर चांपा के बलौदा तीर सनिचराडीह गांव म देखे ल मिलिस एक दुर्लभ सांप। ए अंचल म ए सांप ह कहलाथे मुसलेड़ी, जे नइ होय जहरीला। जइसे ही गांव म ए सांप दिखिस, देखइया मन के लगिस भीड़। इहां तक के कुछ लोगन भगवान के चमत्कार या भगवान के रूप मान के पूजा करना करिस शुरू। मुख्यमंत्री भूपेश बघेल के संवेदनशील पहल, दिल के गंभीर बीमारी ले पीड़ित 4 महीना के सिद्धार्थ के इलाज कराही छत्तीसगढ़ सरकार। सिद्धार्थ के पिता रतन लाल यादव के ट्वीट म सीएम ह तुरंत लिहिस एक्शन। अउ बलौदाबाजार वन परिक्षेत्र म भालू के आतंक हे जारी। वन परिक्षेत्र झालपानी म जंगल गए किसान फिरत राम के भालू ह लिहिस जान।